चिन्है छियै तऽ परिचित हेबै। हम पपीपुर नंदग्राम के ज्योति भक्तराज के माँ छियै बाबू। तो तोरा हमें नहीं चिन्हब, तू कथी ले लिया? हे हो बाबू, आ हमर बेटा कई धर्मराज कंचन काया तोर मालिक कोहिया काया बना देलकै सरकार। हे गे, तब तोरा द्वार पर नहीं जबो। सुनियो ने बाबा, इतने टा नहीं भेलै है। हाँ। हे लोग कनिटा चूक में चूक गेलै धर्म के व्यवहार में। अच्छा। मालिक कंचन काया तोड़ के कोढ़िया काया बना देलकै बेटा के। जय हो, जय हो, जय हो। हे हो, ओई कोढ़िया कात पर बेटा के 12 बरस केनली बन के लिख देलकै सरकार। ओई कोढ़िया के पर। हाँ, बिना नींद बिना नारी के बिना भोजन के भोजन त्यागी बाबा कुछ न हमरा बेटा ले संसार में सरकार छोड़लकै। ए, ए, गे ज्योति के अम्मा। हाँ बाबू। तोरा बेटा का पूरा कोढ़िया भए गेलो ने गे। हाँ बाबा। हमें तोरा द्वार पर नहीं जेबो। बाबा हे यो एक बात सुन लिया, हमरा दरवाजा पर नहीं जेबे बाबा, अपने से सड़क पर खड़ा रहबे, हमर बेटा द्वार पर से बात क्या लेते बाबू। देख तोरा बेटा को कोढ़िया भए गेलो, हमें नहीं जेबो। हे यो सरकार, हमर बेटा कहलकै गे माता जी, हाँ। पोपीपुर नंदग्राम के सर समाज से हमरा मुलाकात करा देबो माता जी, तो दुख सुख के बतिया बतिया ले और एठना से हम बन के ली के चल जाए। ठीक छै चल बाबू, चलो चलो भेंट कर हो बेटा। ठीक छै चल। अंत चालिए जे आगे चाल चाल अम्मा, मंदोदर चाल गे मोती, फूल गे है गमा। बाबू कब होइए का जय हो, जय हो। आगे घूमिए देखलियै, हैया माँ झुमर गे मोती, फूल गे है गमा। हे हितवन समाज, लपकन अपने बैसो बाबा, अपना बेटा के बोला दे छी बाबा, अपना सब भेंट कर लियो। हे बाबू ज्योति भक्तराज, बेटा। हाँ माता जी। बाबू हितवन समाज अपना द्वार पर खड़ा भेलिए, बेटा भेंट कर लियो। माता जी, ए गे माता जी। हाँ बेटा। हितवन समाज सब अइले। हाँ बाबू, हितवन समाज आबि के खड़ा भेलिए बेटा। ठीक छै माता जी। हाय। समाज बाबा। हाँ। ए ए, ए समाज बाबा। की कहै छ, बोलो ने। समाज बाबा, अपने सबके ये खातिर बोलेलू ये हाँ। कि हमरा भगवान 12 बरस कल्ली बोल लिखल कहिए। जय हो, जय हो, जय हो। समाज बाबा, भगवान कंचन कया तोड़ के कोढ़िया कुष्ठ निर्माण कलके, ये गति पर भगवान हमरा 12 बरस कल्ली बोल लिखल कहिए। समाज बाबा। हाँ। ए समाज बाबा। बोलो। अपने सबके ये खातिर बोलेलू ये कि घर में 80 बरस के बुढ़िया माता जी ये। हाँ। समाज बाबा, वही बुढ़िया माता जी के एगो भगवान बेटा दिलके हो। समाज बाबा, वो बेटा माता जी से छीन लेलके। समाज बाबा। ए, ए हो बाबू ज्योति। हाँ समाज बाबा। तू की कहे ले चाहे छो? कि 80 बरस के बुढ़िया माता जी हमरा घर में ये। हाँ। समाज बाबा, हम भगवान के कौल पूरा करे ले 12 बरस कल्ली बन के जा रहल छिए। तो ठीक छे, जा ने तू। समाज बाबा, हे समाज बाबा, हम भगवान के कौल पूरा करे ले 12 बरस कल्ली बन जा रहल छिए। अगर 12 बरस से पहले हमर माता जी मर जेता समाज बाबा। हाँ। ए समाज बाबा, हमर माता जी के दाह संस्कार कै दी हो। जब हम कल्ली वन से घुर के पोपीपुर नगरी के आब। हाँ। समाज बाबा। बोलो। अपने सबके सब कर्ज के निस्तार कै देवे, हमर माता जी के कोनो चीज के कमी ने हेल दी हो। ए हो बाबू ज्योति। हाँ समाज बाबा। जा तू केली बन पोपीपुर में इस समाज के नियम छे कि पोपीपुर में तोरा माता के कोई चीज के कमी है नहीं लेता बाबू। ठीक छी समाज बाबा। जा तू निकल के चल जा पोपी चल। हे हो गोरा तो रा लागिया समाज बाबा करिया हो झूठी पा रहे। हो गोरा तोरा लागिया समाज बाबा पाइया हो परिया ए आ। ए हो जी हज हो या सिकबा समाज बाबा जी हो जो बेटा कहे। आ। ए हो दिया दिया समाज बाबा, ए हो दिया दिया समाज जी बाबूजी हो दिया हो हारू ऐ दी। ए हो बाबू ज्योति। हाँ समाज बाबा। ठीक छे, जा तो समाज के दुआ आशीर्वाद अमर रहता, तू जा के वन आहो या गियो नाही जलावा आ ज्योति हो पानियो हो नाही तार बाहो जा। हम भगवान के कौल पूरा करे ले कल्लीवन के जा रहल छिए। ठीक छै, जा तू, जा कल्लीवन। तोरा माता के कोई चीज के कमी नहीं हेल देते समाज। ठीक छै समाज बाबा। ठीक छै, जा। माता जी। हाँ बेटा। समाज बाबा से सब सुख दुख के बतिया बता दिलिए ये। हाँ बाबू। ए ए गे माता जी। हाँ बेटा। तोरा ये पोपीपुर के हित मन समाज सब कोनो चीज के कमी है नहीं देतो। बेटा। हाँ माता जी। तू तो कहे छो बाबू, कोई चीज के कमी है ले नहीं देतो माता जी। हाँ। लेकिन माता जी के तो कमी तखन भए गेलै बाबू, जखन हमर बेटा ये दुनिया से बन के नहीं के जा रहले बेटा। ए गे माता जी। हाँ बाबू। ई हमर लिखल नहीं छिए गे, ई भगवान के लिखल छिए माता जी। बाबू, केकरा ये पोपीपुर नंदग्राम में हम बेटा बेटा कह के पुकारबै बाबू? माता जी। हाँ बेटा। बेटा के भर मन दुआ यासिक दे दही गे। बेटा। तोरे दुआ यासिक से माता जी हम 12 बरस के लीवन खेपबे। बाबू। हाँ माता जी। ठीक छै बेटा, अपने कहै छै तऽ हम दुआ आशीष दए रहल छी बाबू। ऐ, आगे गोर तोरा लगियो गे माता जी, की पारा नमवा गे कारियै। करिए माता जी के पोपी गे पुराना नगारा दे देवी। जी बिहान, जी बिहान बाबूआ, लाख तेबा रिस हो दुलारबा, नाम हई तई हो जगन हो तोरो भैरवानया सिकबा के माता जी, बेटा ने गे दू लरुआ के दी है, दी है माता जी गे गोपी गे पुराना नगारा में देवी। हे बेटा, दुआ माता आशीर्वाद जी। दे बाबू। ए गे माता जी। हाँ बेटा। याब बेटा तोहरिए के गोपीपुर में नहीं रहतो। बेटा, चल चुप हो बाबू। हम माता जी, हम भगवान के कौल पूरा करे ले 12 बरस कल्लीवन के जा रहल छिए। बेटा, तू धर्मराज के चुक में चुकल हो बेटा, हम की कह सकै छियै बाबू? आगे राखी है गे। हे गे मैया गे राखी है देखिया लगे। ए गे या मागे या मेरा तारा। भगवान के कौल पूरा करे ले 12 बरस के लीबन के जा रहल छिए। ठीक छै बेटा। ठीक छै माताजी, अपने जाइयो। ठीक छै बाबू। आए। आए। आइए बाबू साहब, आइए चलिए जे भेलिए केनुली बनबासा, हा चलिए भेलिए बाबू साहब। आइए बाबू साहब, चलिए में बेलिए केनुली बनासा, चलिए बेलिए बाबू साहब। आइए बाबू साहब, चलिए जे भेलिए केनुलिए बासा, चलिए भेलिए बाबू साहब। ओ बाबू साहब, चलिए में बेलिए केनुली बनासा, चलिए बेलिए बाबू साहब। आइए बाबू साहब, ये का धप्पा धप्पियै धप्पा ये दोसारा, धप्पा पे करियै बाबू साहब। आइए बाबू साहब, एका धप्पा धप्पियै धप्पा ना दोसरा पा, धप्पा पे करियै बाबू साहब। आइए बाबू साहब, तेसरा धप्पा पे पप्पी कुर्सी वाला पान, घुमिए गेलियै बाबू साहब। आइए बाबू साहब, बापो ने मारला कई, भयो ने मारला कई, एकटा मारल के हो बाबू साहब। आइए बाबू साहब, झुमिए जे गेलियै टोपी कुर्सी वाला पान, झुमिए गेलियै बाबू साहब। आइए बाबू साहब, जुमिए में गेलिए पपी के दीवाना पर, जुमिए गेलिए बाबू साहब। ए ये बाबू साहब, या पोपीपुर के सीमान छियै यौ, पोपीपुर के सीमान पर कनिटा आराम करै छियै। श्रोता भगवान बाबू साहब, रातिए गौना करा के अमला के घर कहवर में दिलिए ये। समाज बाबा लागैये कि अमला हमरा लए के दुश्मन मुदे भए गेलैये। समाज बाबा ये पोपीपुर के सीमान पर हे ये बाबू साहब कनिटा आराम करै छियै। देखै छियै कि कोई पोपीपुर नगरी से समाज बाबा हे ये बाबू सा ये समाज बाबा पोपीपुर से कोई रूसल के बोस ले आबैये कि नहीं समाज बाबा ये पोपीपुर के सीमान पर कनिटा आराम करे छियै। आए अतकारा बइये हे ये बाबू साहब तारा बइये यारा बइये। हे ये श्रोता ये समाज बाबा हे ये करबइये पोपी पोरा ये सीमा अनपा। ए हो पवन वीर, देखा ज्योति भक्तिराज के कते मोह माया ने जा रहल छे। ज्योति पनियार के पोपी के सीमा